नहीं रे, चला बैठा बैठा टेक्टर ला दे दे होते गणेश बुकिंग करे बर। साले मोर मुड़ी में कैसे बिठा था बे, ओतना बड़ टेक्टर के ट्राली में जगह नहीं का रे? गणेश भगवान लानबो नहीं बे करिया? अबे साले, आतिक बे गणेश भगवान लानबो, जातिक बे तू ना लानबे, जा भाग बे, ट्राली में बैठ। अभी अभी आ जात हूँ। ए साले सड़क ऊपर चढ़ गे, गिरबे त गोड़ हाथ नहीं टूट जही बे, उतारो मारे। कहाँ लग के सपना चाय टुराए। नहीं गिराव ना करिया भैया, लेग ना लेगता है। ले लेगा तो गिरबे त मोला काहे। आसो के कृष्ण जन्माष्टमी में बे, तो मोटा मोर ऊपर में गिर गिसे, मैं कतना के मैं टपा गे, तो का करबे, दारू पिए रहो ना, तब हाथ गी हो। सही में बे, पिए रहिबे त ओतना बे नशा में पता नहीं चले। हाथ में उतरथे नशा ना, तत्ती पिराथे भाई। तुमन ए मेर बैठ के काखर बारे में गोठियाथा रे, गोबर चोता हो? तोरे बारे में तो गोठियात रहन बे मोटा। हमार बारे में तुमन का गोठियाथा रे? हमन पूरा गांव भला खोज डरेन, तुमन ए मेर बैठे हवा। इस साल के कृष्ण जन्माष्टमी मोरे ऊपर गिरा, तेकरे बारे में गोठियात रहे हो। त तुमन हमन ला कुकुर मन टाइप काहे खोजत हबे? अबे परसों त गणेश बैठी बे, चला ना गणेश बुकिंग करवा जाबो। गणेश बैठारे में कतना कन पैसा लगथे तेला जानत हस बे सारा मोटा? साला गणेश बैठारबो कहत हस, गणेश ला बैठारा तो चड्डी तक चिरा जही। कतेक मार पैसा लगही बे? ओ पारा के टुरा नान नान मन गणेश बैठाथे, हमन ओकरो पुरता नियन का रे? त जा ना रे साला, एके झन बैठार ले, हमन ला काबर पूछत हस? मैं एके झन बैठार डरहूं बे, तुमन एक कन संगी हा तबे तो बे। मोर करा कहाँ पैसा भाई, मोर करा अभी चड्डी ले पैसे नहीं रे, चिरा चड्डी पहिने हवा। मोर करा पैसा नहीं है त कतिल तोला संग ढाले ल बता। या दादा, सही म चिरा चड्डी पहिनथस का भैया? राम देख के नहाए कर भैया, संजोखवा धर ली। अबे टेंगना, तैं काय पैसा देबे रे? मैं काल पैसा दा भाई रे, एती मोर करा गुटखा खाए पैसा नहीं है, एती चंदा मांगत हस, कति ले दहा। ले, ले, भइगे, भइगे बे, मत रो, मत रो, मत रो। ओकरा नहीं मांगन पैसा वैसा। ले त बन गे। त तैं कतेक पैसा देबे रे करिया? हमन तो कतना गरीब हन, तेला जानत हस भाई रे, एती तेल नून ले पैसा नहीं हवय। मोर दाई ह रोज माटी तेल म साग ला रांधथे। तैं तो जानत हस भाई रे मोर घर के स्थिति ल तेला। मोर बाबू कतना दरुहा हे तेन ला। मोर दाई जतना पैसा कमाथे तेतना ला मांग मांग के खा के उड़वा देथे अउ रोज मोर दाई ला भका भक दे देथे। अबे तैं तो सही किथस बे करिया। ले त चला तब घरो घर गणेश चंदा मांगबो। आओ ले चला चला। अरे घर म कोनो हवा का गा? घर म नहीं होही तेनो ल बता दो, तोर घर के खटिया ल चोरा के लेगबो। कोने भड़वा मन हमर खटिया ल चोरा के लेगबो कहिथा रे? कोनो नोहय बड़का देख, कोनो नोहय हो, हमन गणेश चंदा मांगे आए हवन तोर घर म। त कतेक कतेक गणेश चंदा के पैसा काटत हे रे? ले ना बड़का रे, तोर इच्छा 2-3 हजार दे दे। वाह रे भड़वा होवा, एती तीजा बर मोर बर साड़ी ले पैसा नहीं है, एती तुमन चंदा 2-3 हजार मांगत हा। 2-3 हजार कहाँ दा तुम्हारा भड़वा होवा? ले त बड़का दे, 2-3 हजार नहीं दे सकत, त 1,000 ला दे दे, ओही म हमन काम चला लेबो। अरे बेरा होवा, लोखन मारी गोठियावत हवा, 20 रुपया धरना धर, नहीं तो कानल खावा, नहीं ते नहीं दो जा। 20 रुपया में का होई बड़का दाई, 20 रुपया में तो गणेश भगवान के ओकर मुसक पूछी तक नहीं आए। ये तो बेटा हो, तुम्हारा 150 देवा था, बने उत्साह ला गणेश ला बैठारिया। ले बड़का दे दे 150 रुपया ला, बने उत्साह ला गणेश ला बैठारबो। ले ले बेटा होवा। ले त हमन जावत हन, कका आही त भेज देबे प्रसाद खाए ला, अउ तहूँ आ जाबे। ले त बेटा हो, तोर बाबा ल भेजहूँ रोज प्रसाद खाए ला, अउ महूँ आ जाहूँ। अउ ले त बड़का दाई हमन जात हन। अउ लेवा त बेटा हो, जावा। अरे घर म कोनो हवा वो? अरे कहाँ चल दे हवा वो? घर म नहीं है का वो? बेर्रा भड़वा कुकुर मन ला 5 फीट हो गे खेदारत, फिर आके मोरे घर में भूकत हे। तुमन हरा का गुड्डू, मैं कुकुर भूकत दिखत रहे हूँ। बस ओ दीदी, हमन तोला कुकुर बरोबर दिखथन का ओ? नहीं रे टुरा, मैं मजाक करे हूँ। काबर आए तेला बतावा। हमन गणेश चंदा मांगे आ रहे हो दीदी तुहर घर। अरे घर वाला मन तो नहीं है घर में, मैं कहाँ तुम्हारा पैसा डहा? बस ओ दीदी, तोला शरम वरम लगथे धन नहीं हो, इतना बड़ घर में कोनो नहीं है किथच। का ओ दीदी, तैं यहाँ खुरमी ठेठरी खाए बर आएच का ओ? मैं तो तीजा माने आए रे रोगहा, मोर करा गणेश चंदा काहे मांगत हस? देखो दीदी, तैं तीजा के करू करू भात ला खा खा के हमर करा करू करू मत गोठिया। नहीं ते का कर लेबे रे भड़ुआ? देखो दीदी, हमन गणेश चंदा मांगे आएन, फालतू बात मत करते हैं। हाँ तो बहुत जानदार टुरा हो, गणेश चंदा मांगे आए तेला। मोर करा गणेश चंदा काहे मांगत हस? मोर दादा करा मांगबे। तो डोकरा, नहीं, तोर बाबू कब आही त ओ? ओ जानी कतेक बेर आही, मैं नहीं जाना दादा। उही दे डोकरा खांसत आवत हे। अरे का हो गे बेटी, कोन हे एमे तमाशा करत हे? देख ना बाबू, इमन मोर करा आके दे गणेश चंदा मांगत हे, मैं कतिल दहा। अरे का हो गे बेटा, एती हमर घर म आके काहे तमाशा करत हे रे? अरे तमाशा नहीं करत हन बाबा, गणेश चंदा मांगे आए हवन तुहर घर। त असन कतना कतना चंदा रखे हव रे? दे दे ना बाबा, तोर घर में जितना होही तितना ला। वैसे तो हमन 20-30 हजार देही कहिके सोच के आए हवन। तोर मन बाबा जितना देबे तितना दे दे। त ले 10 रुपया ल धर। वाह रे डोकरा, एती तोर बेटी आहे, तेकर बर 5-5 हजार के लुगरा लेबे, अउ एती हमन गड़े चंदा मांगे हन त 10 रुपया ल देबे। जा तो बेटी, मोर लुंगी में 150 रुपया हवय, तेला ल धर के लानबे। हमर बाबा हे रे 150 रुपया चंदा देवत हे। बोल लंबसोड़ वाले गणेश भगवान की जय। बने करे दीदी, तुंहर घर आयन चंदा मांगे त 150 रुपया मिलिच। ये तो दीदी हमन जावत हन, प्रसाद खाय लागी हा। चला रे। तैं मोला काबर छोड़ के चल दे चंदा? तोर बिना कैसे रहूं मैं चंदा? अउ बाबा, सब बने बने हवा का तुमन हा? सब बने बने हवा रे। बाबा, सब बने बने हवा त काहे उदास हवच इसना का? एकदम मस्त काबर नी गोठियावत हवच गा? छोड़ ना भाई, वो मोर प्रॉब्लम है यार। तुमन का चीज बर आए हा तेला बतावा ना। बाबा, हमन चंदा ले आए हवन। सारा बेटा, तोर हिम्मत कइसे होइस रे इसना कहे के? अरे का होगे गा? मैं तो मात्र चंदा भर तो मांगत हव गा, अउ कुछ थोड़ी ना मांगत हव मैं ह गा। सारा बेटा, नहीं तो मुंह संभाल के बात कर। अरे मैं उठा के कचार दहूं सारा, नहीं तो मोर डौकी ल मांगबे ता। अई, तोर डौकी के नाम चंदा हरे का गा? 2 महीना हो गए गांव में आके रहत, गांव के मन पूरा जान डरिस के मोर डौकी के नाम चंदा हरे तेला। मोला पता नहीं का हे सारा बेटा हो। अरे नहीं बाबा, वो का हे ना, तोर सुवारी कती हमर नजर नहीं हे। अउ तोर बेटी के नाम चंदा रहितिस ना, खोज विचार करके सेटिंग कर ले रहितेन। कैसे बात करत हस बे? कुछु नहीं बाबा, ले ना चंदा निकाल, हमन गणेश भगवान बैठारत हन। कतना देबे तेला बता ना बाबा। अरे काला बता बेटा, मैं ह तुमन ला रे, मोर चंदा से मैं बहुत मया करत रहे हंव, मोला छोड़ के भाग गे मोर डौकी ह। वो भाग गे तो भाग गे बाबा, तैं शादी आने कर लेबे। एकदमेच अभी नौजवान हवच, अभी गणेश भगवान के चंदा दे 100 रुपया का। का बताबे रे बेटा, अपन डौकी चंदा कर इतना मया करत रहेंव, चांद तारा ल टोर के लान दे रहितेंव। अरे हाँ बाबा, ठीक हे गा, मया करत रहे तेला मैं मानत हंव, लेकिन चंदा 100 रुपया दे गा। ते दुख के बात बेटा, ओला खवाए बिना मैं एक दाना नहीं खात रहेंव, लेकिन मोर मया नहीं समझिस हे झोझरी ह। अरे बाबा, इसने हर घर में होत रहिथे गा, आज वो ह रिसा गे, कल वो आ जही, लेकिन तैं चंदा ला तो दे 100 रुपया गा। बहुत दुख के बात हरे रे बेटा, का बात ला बताबे रे, बहुते ज्यादा भक्कम मया करत रहे हंव, ओकर मया खातिर अपन दाई ददा करा तको लड़ गे रहे हंव। अरे हव गा बाबा, मया करइया मन अपन सब दाई ददा करा लड़ जाथे, मगर 100 रुपया चंदा ल तो दे गा। का दुख ला बताबे रे बेटा, वो अपन दाई ददा करा नहीं लड़े रहिसे, मोला घर जमाई बना के रखे रहिसे, मैं अपन दाई ददा ल छोड़ के आ गे रहे हंव। कर दाई रे, मोर दिमाग खराब होत हे। अरे चंदा ला दे ना गा, चंदा ला गा। अपन चंदा करा बहुत मया करत रहेंव बेटा मैं ह। एकर दाई ला धरत हन, इतना बेर ले कुकुर माका टाइप भूकत हंव मैं ह। चंदा ला दे, चंदा ला दे कहिके 1 घंटा हो गे ती। इतना बेर हो गे, दिमाग चाट के धर दे हे। आज तो जिंदा नहीं छोड़े एकर दाई। आज के बाद ये गांव चंदा घलो नहीं मांगव। चंदा नाम के टूरी करा शादी तको नहीं करव। अरे देख ना, देख ना, करिया टुरा मोटा डोकरा मार बुड़न दिही रे। अरे मोटा भाई, भइगे ना यार, अपन गुस्सा शांत कर ना तैं ह। आने घर आज बात ला समझ ना। अरे देख ना यार, का 150 रुपया चंदा मांग डरे हंव। ये हमन ला भिखारी समझत हवय एकदमेच। बड़ा हे ते अपन डौकी के बारे में बार बार गोठियात हे। कम से कम 50 रुपया चंदा दे दे, हमन चल देबो ए मेर ले। अरे यार, ओकर मजबूरी समझ ना रे मोटा, एती उदास बैठे हवय। ओकर डौकी ह भाग गे हवय एती बर। अउ निपोर के मजबूरी, दारू पी के धड़ा धड़ अपन डौकी ल मारिस होही, त इसना म भागी नहीं त का करही? भागी नहीं त खा का एकर आरती उतारही? का बता बेटा, ओकर करा भक्कम मया करत रहे हंव। अरे वो ऐसी तैसी भारी मया करत रहे हंव। मया करत रहिते ना, त ओकर पाछू पाछू चल दे रहिते तैं ह। बाबा, तैं चंदा ला दे दे ना गा। चंदा त भाग गे, काला दंव चंदा? रुक सारा, मैं देथंव तोला अभी चंदा। ए दाई ए दादा। अब सब कोई आ गया ना, ले लेगव। रुक ना सारा करिया, अभी भकला मन आएच नहीं, लेगे लेगे करत हे टेटल ला। सब कोई आ गया का रे, मैं पिछुआ गे रहे हंव। जा ना बे बुंठा, भकला नहीं आए, भुला के लान बे। तुम्हार बाप के नौकर लगे साले, भुला जा। अबे जा ना बे साले बुंठा, भुला के लान ले। एकर दाई ला धरा साले मन के फोकट फोकट काम में मोला बीतथे। अउ कोनो ल भुलाना हे का रे? नहीं रे, चला बैठा बैठा टेटल ला दे दे होते गणेश बुकिंग करे बा। साले मोर मुड़ी में कैसे बैठा था बे, ओतना बड़ टेटल के ट्राली में जगह नहीं का रे? मैं गणेश भगवान आनबो नहीं बे करिया। अबे साले, आतिक बे गणेश भगवान लानबो, जातिक बे तू ना लानबे, जा भाग बे, ट्राली में बैठ। अभी अभी आ जात हंव। ए साले सड़क ऊपर चढ़ गे, गिरबे त गोड़ हाथ नहीं टूट जही बे, उतारो माले। कहाँ लग के सपना चाय टुराए। नहीं गिरंव ना करिया भैया, लेग ना लेगता है। ले लेगा तो गिरबे त मोला का हे। ठक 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 नंग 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 नंग। ब्रुम ब्रुम, ठक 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 नंग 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 नंग, ठक ठक ठक। या दादा, ये तो पूरा गणेश गणेश दिखत हे रे, कोला बुकिंग करबो? ला ना रे मोटा गणेश बनिया कति तेला। ए गा गा गणेश बनिया कहाँ गा? अजी चिल्हर नी हे, बाद में इहाँ जावा। तोला हमन भिखारी दिखथन का गा, हैं? चिल्हर नी हे कहिथस, एती गणेश बुकिंग करवाए आए हन। हाँ, सस्ता असन गणेश कति हवय? गणेश दिखाए, आवन दिखाए दे, देख पूरा माढ़े हवय। माढ़े वाढ़े नहीं भैया, हमन अलग से बनवाना हे। गणेश भगवान तो सब एके जैसे दिखथे गा, तुमन का अलग बनवाइहा? नहीं, हमन फिर भी अलग से बनवाबो। हमन एकदम से अलग बनवाबो, बॉडी बिल्डर एकदम सिक्स पैक वाला। गणेश भगवान तो सब एके दिखथे गा, का मैं सिक्स पैक बॉडी बिल्डर डालहूँ? त सही सही बता ना गा, का तैं इहाँ के हेल्पर हस का गा? कुछु जानबेच नहीं करच निपोर। तुमन इहाँ के मैं हेल्पर दिखथों बे? मैं इहाँ के मालिक हरव। मालिक हरव त कैसे कैसे बात करथस गा, हैं? हमन अलग से सिक्स पैक वाला बनवाबो कहिथन, बुकिंग देबो। इसना हइच नहीं हो सकय, अब नहीं बन पावय। कैसे नहीं होही? नहीं, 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 नहीं बन पाय, एक हफ्ता बचे गणेश बा। ए रे, कांदा धर धर ना। पहले कहे रहे बुकिंग करवाए आबो कहिके। चुप ना बे बुंटा, मैं बात करत हूँ। ले ना भैया, ले ना गा, 100-150 एक्स्ट्रा ले ले गा। अलग से बनवाबो कहिथन ना गा, अलग से हट के बिठाबो कहिथन। अलग बनवावा, हट के बनवावा, किसनो बनवावा, अब तो बनबेच नहीं करे। 100-150 वाला बात नहीं गा, भगवान ला तोले नहीं जा, समझेच? त फोकट में देबे का गा? ए दे आगू माढ़े तेला धर के ले जा। ये ठीक है, नहीं बनवान, फोकट में दे दे, त ले जाथन। अच्छा, मोर कमाई है बे, साले हो तुम्हारा मैं फोकट में दूँ। नहीं तो ते कहत रह, ते कहत रहे। तुम्हारा लेना है तो ले लो, ए हवा, अभी कलर नहीं हुआ, तुमन जिसना कहिए तिसना कलर कर दूँ। गणेश ला लेबो, मगर मुसवा कतेक में हे तेला बता। मुसवा ला लेना जरूरी है ना। कोन ला दिस रे? मुसवा गणेश के संग में फोकट में मिलथे रे। तैं हमन ला गणेश के रेट ला मत बता, मुसवा के रेट ला बता। मुसवा के संग में गणेश मिलथे फ्री में, त मुसवा के संग में गणेश भी जा सकत हे। मुसवा के तैं बता। अच्छा बेटा, मैं ये तोला चोदू बनाए मिले हूँ। अभी गणेश ला लेगत हस बेटा, ओकर दाई आए त दुर्गा भगवान ला लेगबे, ओकर बाद दीपावली आए त शंकर भगवान ला लेगबे, ओकर पापा ला लेगत हूँ कहिके। हाँ, अच्छा चौतरा हस। ए, डोकरा भाड़ा के जावा, तुमन बात करिहा। हाँ, गा छोड़ गा एला। ये कतना वाला गा आगू माढ़े तेन? कोन वाला? ए दे, ये वाला हा। हाँ, ये कैसे लगा तेला बता। हाँ, अच्छा लगथे, पर रेट का हे एखर? देख भाई, सूट है एखर लंबा है, 5 फीट के, अउ मुसवा तो फ्री हवय, अउ ले भाई, 11-12 हजार दे दिहा। अरे दादा, इतना महंगा रेट गा। चल रिया, चला, चला। का होगे बता ना, दाम हो, देख, ये दे दे। का एकदम मरे जेल हाई फाई रेट बताथस गा। का, का, ये साग भाजी है बे? ए दे, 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 एक पार के दे, संग टेड़गा हवय। ओला मैं अलग लगा देते, ओकर टेंशन झन ले। इसने अलग करवाना है, बुकिंग कर दो। बगल वाला देखे ते तो कम कहिस गा, ते तो एकदम ज्यादा हाई फाई रेट बतात हस। अरे दूसरा जगह ला तो का? अरे हाँ, इसने देखत रहा मैं तुमन ला। आओ, ये 11-12 हजार के नो, 5 हजार के। अरे आके देख लो रे सब झन, बाद में मत किया था। ये दे मस्त दिखत हे एकदम। ए दे, दे, एखर 5000 तो ए दे पोंगड़ा हवय रे। अरे साले, ओको भी गणेश वणेश बिठा ले डाले रे, पीछू डहर खोखला च रहिथे ओखर। ये तो सादा सादा हवय गा, अउ कोई आने रंग नहीं है का गा? हाँ यार, सादा कलर मजा नहीं आथे, दूसरा कलर लेगबो। अरे मैं तो कहत हँव यार, का रंग करो ये तेला बतावा। इंद्रधनुष वाला करा नारंगिया, इंद्रधनुष वाला रंग नहीं गा, मैं सिक्स पैक वाला बनवाहूँ कहत रहेंव। सिक्स पैक वाला कम दिखथे गा, हाई देख रे, पेट निकले हवय, मस्त फिनिशिंग दे हवय। अरे हमन सिक्स पैक वाला बनवाबो कहिथन, एकदम मस्त है, एकदम कट फिट दिखही। अरे उसमें बन नहीं पा सके, अभी समय नहीं है। पहले नहीं आता है ये, उतना देर तुमन सुते रहा। पहले नहीं आए थे कहीं, पहले ला देते तो सिक्स पैक बनती, बॉडी बिल्डर बनती, जितना कहते उतना मॉडिफाई करके दे देते हो। एखर मुसवा कहाँ है? अरे अभी मुसवा है ना रे, अभी मुसवा होती लड्डू खाए गए है। मुसवा होती काहे भेजे तक अकेला है, लड्डू खाए ला, वो भाग भाग गई था। हाँ, एला कोन लाने हरे? अरे चुपचाप रही ना रे साले। मैं गलत बोले हूँ का मोटा भैया? मैं मुसवा ल पूछे हूँ गा। चल गई हन मुसवा नहीं है, नहीं लेवन हमन। अबे तो ये बता रे बुंठा, तोला का लेना देना है रे? 1 रुपया पैसा ना कौड़ी। चुपचाप रही बा। हे बता भैया, गणेश ह बड़का जनी, अउ मुसवा ह नानकन। गणेश भगवान ह मुसवा के ऊपर चढ़ही, त मरही दल बाची का भैया है? सही बता ना। अरे वो सिंहासन में बैठे रे, मुसवा में का करे ल बैठी? 11 दिन ले मारही, घूमे जाही त कामा जाही? तुहर का वो बाबा बा साइकिल ले तेने में जाही का गा है? मारा थपरा मुद्दे पेंट में। मैं तो पेंट नहीं पीने हूँ। अंदर का त्याहू चलाओ देख लिहा। चल तो चलो मैं काय देख लेथन। अचानक अचानक दिखाबे बढ़िया से। का गा डोकरा, एती मस्त मस्त गणेश भगवान ल एती लुको के रखे हवच। बोल मुसवा महाराज की जय। बोल लंबा सोड़ वाले लंबोदर की जय। गणपति बप्पा मोरया, अगले बरस तू जल्दी आ। चुप तो टुरा। लेगे नहीं अन है, अउ पउर साल आ कहत हच। अरे बाहर मोटू पतलू बैठा रे गणेश। ऐ, अब आगे का कथे रे? अब मुसवा कहाँ है गा? ये साले मुसवा, मुसवा गा। देख डाला तुमन ना, एक आध सी पसंद आ गे। अब मुसवा कहाँ है तेला बता ना गा। अरे टुरा मुसवा तको दू। जाथे तेला बता। कोन ला बताओ? 5000 के, अउ दो 6000 के, अउ 7000 के, अउ 8000 के, अउ बड़े वाला सबसे वो 10,000 के। ए दई, सामने वाला लेगबो, कतेक के बता। सामने हा के तो 11,000 के। कम वम नहीं करबे गा? कम वम तो कर दूं, दे दिया ना 5000। चले ठीक है, डील डन। मुछवा कहाँ है, बता ना, कहाँ है? दिखावा तोर मुछवा बे, ले जा। अबे मैं मुछवा लेके आत हूँ। ये ले गा पैसा आ गया। चला रे। बोल मूसक महाराज की जय। अउ गणेश भगवान के जय कोन करवाही रे? हाँ, हाँ, ले करवात हूँ। बोल लंबासुर लंबोदर गणेश भगवान की जय। गणेश भगवान की जय। धपचिक धपचिक ढुकटुन ढुकटुन धपचिक धपचिक। मोर गणेश देवता, मोर बर झिन टूरी पटवा देना। मोर गणेश भगवान, ए साल मोर बर टूरी पटवा देना। गणेश देवता, ए ठो बर झिन टूरी पटवा देना। मोर गणेश देवता, मोर बर झिन टूरी पटवा देना। गणेश देवता, ए ठो बर झिन टूरी पटवा देना। बोल लंबासुर लंबोदर गणेश भगवान की जय। मोर गणेश भगवान, मोर वीडियो ल वायरल कर देना। मोर गणेश भगवान, मोर वीडियो ल भगवा देना गा। गणेश भगवान, हमर वीडियो ल वायरल कर देना। अउ का गलती होगिस हे मोर से, तेला तैं हर बता। अरे का का गलती होगिस, तेला तैं हर दिखा। अरे हमला तैं हर दिखा। अरे 2 साल ले मैं वीडियो डालेंव, एको ठिन नइ चलिस। अरे 2 साल ले मैं वीडियो बोजेंव, एको ठिन नइ चलिस। एको ठिन नइ चलिस। गणेश भगवान, मोर वीडियो ल वायरल कर दे गा। मोर गणेश देवता, मोर वीडियो ल वायरल कर दे गा। गणेश भगवान, हमर वीडियो ल वायरल कर दे गा। गणेश भगवान, हमर वीडियो ल वायरल कर दे गा। बोलिए लंबासुर लंबोदर गणेश भगवान की जय। मुसवा महाराज, मुसवा महाराज, तोला गणेश भगवान ना लड्डू नइ दिही ना, त मोर घर आ जाबे है, तोला लड्डू वड्डू सब दहां। वाह रे बुंठा, देखा तो मुसवा कइसे करत हे तेला। अबे करिया, अबे करिया, धीरे धीरे चला बे, मोर मुसवा महाराज गिर जाही। अबे बुंठा ले धीरे धीरे चलात हंव। ए दे दे, आगेन बे, चला गणेश भगवान मन ला उतारिहा। ए गणेश ला नाने तो नान डरे हन, जावा एक झन पंडित ला बुलाइहा, पूजा उजा करवाबो। हाँ, हाँ, मोटा भैया, मैं जात हूँ। मोटा भैया, मोटा भैया, अउ महाराज नइ आही ना, त ओला गिलात लाना मैं है। हाँ, जा बुंठा जा। अउ तुमन दो झन टेंगना अउ करिया, गाँव मन हाका पार कहिहा, गणेश भगवान के पूजा होथे के डोकरी ढाकरी मन उपास रही, तेन मन आ जाही। हमन पूजा के तैयारी करत हन, तुमन जावा जल्दी। हाँ, हाँ, ले जात हन, चल बे टेंगना। महाराज, ए महाराज, कहाँ हस गा? बाहर निकल ना गा। कहाँ हस गा? निकल ना गा, दिखत नइ हस। का होगे जजमान, इतना जोर जोर से काहे चिल्लात हस? तोला इतना बेर के चिल्लात हंव, का होगे किथस गा? कोन बिला म खुसरे रहस त सुनत नइ रहस। एती गणेश पूजा बर बुलाए हंव, एती मुहूर्त निकलत जावत हे। अरे नइ जा सकंव बेटा, मोला ओती बर पूजा करे जाना हे रे। त जाबे धन नइ गा, फेर तोला गिलात लेगहां। हई, जाबे धन नइ, हई। बाबू, हाँ बेटा, जाहूँ, जाहूँ, इतना क्रोधित मत हो। ले चल त, एती नौटंकी झाड़त हे। सुनो, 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 जेन जेन मन गणेश चतुर्थी म उपास आ, तेन तेन मन कान ला खोल के सुनो। डोकरी ढाकरी माई लोग मन, लइका वइका मन, तेन तेन मन उपास आ, तेन तेन मन गणेश पंडाल में पहुंच जिया हो, पूजा होवथे। सुनव, सुनव, सुनव। लइका सियान डोकरी ढाकरी माई लोगन मन, सब कान ला टेड़ के सुनव। जेन जेन मन गणेश चतुर्थी के उपास हे, तेन तेन मन गणेश पंडाल में पहुंच जिया हो, पूजा होवथे। का तुमन गणेश पूजा के हाका पारत हा? हाव जकाड़ू हाव। तहूँ उपास हस का हो? नहीं रे बेर्रा, तोरे असन खबड़ा थोड़ी ना हन, उपास नहीं रह सकबो। ले त हो, गणेश पंडाल में पहुंच जाबे, पूजा होवथे। हाँ, हाँ, ले ठीक हे ता। जेन जेन माई लोगन मन उपास हे, तेन आगू म आके बइठ जावा। अउ जेन जेन टूरा मन उपास हे, तेनो मन आगू म आके बइठ जावा। तुमन कइसे नहीं बइठत हा रे टूरा हो, उपास नहीं हे का रे? अबा बाबा, इमन का उपास रे महाराज, सुत उठ के फुसी मुंह म तोस मुर्रा मन ला चाय म बोज के खा डर रहिथे। हमन तो तोस मुर्रा ल फुसी मुंह खा डरथन, तुमन नहीं खावा का हो, हैं? लेवन जजमान कुछु नहीं होय, अपन जगह म बइठ जावा। तोर होगे ना? ले महाराज, तोर मंत्र ल चालू कर अब। मुहूर्त ह ती निकलत जावत हे। अब तुमन मोर दल सुना, बालक बालिके माई लोगन मन। मैं जइसना जइसना पूछत जाहूँ, उसना उसना बता दिहा। हाँ महाराज। गं गं पते नमः, ओम गणेशाय नमः स्वाहा। गणेश भगवान ह लड्डू खाए हे? हाँ महाराज, खाए महाराज, खाए हे। गणेश भगवान ह मूसक के सवारी करे हे? हाँ महाराज, करे, सवारी करे, मैं देखे हूँ, अपन आँखी में देखे हूँ। तैं कतना बेर देख डरे जजमान? नइ गे रहेंव ना, त नानत रहेंव त देखे हूँ। नहा डरा? गणेश भगवान ह तभी नहीं नहाए महाराज, नहाए नहीं हन तब के गद्दी में बैठे छे। अरे नहीं बेटा, हवा मैं तुमन ला पूछत हूँ, नहा के आहा धन नी आहा तेला। मैं नहा के आ गया हूँ महाराज, इखर पता नहीं बीते तिखर। पवित्रे पवित्राय नमः स्वाहा। मोर दला ध्यान से सुना बालक हो। हाँ महाराज। गणेश भगवान पंडाल में फ्री फायर वा नहीं खेलना है, फिर गणेश भगवान बगिया जाही। सही महाराज। अउ जजमान, तुमन ला गणेश पंडाल में फ्री फायर वा नहीं खेलना है, अउ रात के 12 बजे ना लड्डू अड्डू नहीं चुराना है। हाँ महाराज। नहीं तो फिर मुसवा महाराज है ना, रात के सुते रही है ना, फिर मुसवा महाराज आके तुहर चड्डी ल कतार दिही। माँ कसम का? अरे हाँ जजमान, हाँ। हाँ महाराज, ये भुंटा साले हत्ती खाथे। त बालक हो, तुहर पूजा संपन्न होगे, अब मोर दक्षिणा हुआ देवा, मैं जाहूँ। ले त भुंटा जा, महाराज ला 2-3 रुपया दे दे। अउ 2-3 रुपया में का हो यार, तहू मन ह, तहू मन अब बेचित्र बात करथा। 50-60 रुपया दिया तब तो बनी जजमान। ए ले महाराज तोर दक्षिणा। ले त जजमान, मैं अउ दूसर जगह पूजा करे जात हूँ, अउ काम पड़ी त बताई।